भाई लोग मियाँ जी के गाना तहलका बाए भाई बाज के सोझा कौन कबूतर बनता मियाँ जी के सोझा कौन सरवा सुंदर बनता मुसलमान के सोझा कौन सरवा सुंदर बनता भाई लोग मियाँ जी के गाना तहलका बाए भाई बाज के सोझा कौन कबूतर बनता मियाँ जी के सोझा कौन सरवा सुंदर बनता मुसलमान के सोझा कौन सरवा सुंदर बनता भाई लोग मियाँ जी के गाना तहलका बाए भाई बाज के सोझा कौन कबूतर बनता मियाँ जी के सोझा